ज़्यादातर का है कि हमन देखाथन कि मतलब एक 16 साल, 17 साल, 18 साल, 20 साल के लड़की और लड़का मन के मोहब्बत होथे, पर एमा अइसने नहीं है। होथे, फिर वो अट्रैक्शन होथे, ओमा मोहब्बत नहीं है, मतलब प्यार नहीं है। वो कब होथे? जब आदमी शादीशुदा होथे, शादी के बाद जब वो गृहस्थी की ज़िंदगी में आथे, तब वो अपन पति और पत्नी से प्रेम करथे। वो मा ये पिक्चर में खासियत है। धर्मेंद्र सर, सबले पहले आप ला बहुत बहुत बधाई। आप मन के thank you. Film अवइया है दुल्हन पिया के, पोस्टर विमोचन के कार्यक्रम है। का कुछ कहना चाहते हो सर, ये फिल्म में दर्शक बर का कुछ खास है, जैसे दर्शक मन के अगोरा रहिथे, हाँ, कोई भी नवा फिल्म जब आथे त हाँ, वो कुछ देखे बर मिलथे नवा, बताओ। एमा नवा सबले बड़े बात है कि कुछ कुछ कलाकार मन एकदम नवा है, जेन ह पहली मतलब ड्रामा मा करत रहिन, और वो एमा पहली बार फिल्म में एंट्री करे है, और एकदम यंग मन है, है ना, एकदम यंग, मतलब 20-22 साल के सब, अतका उम्र के है सब। और एमा लव स्टोरी के जो बात है, वो अच्छा पिरोए गए है यंग लोगों के। अधिकतर छत्तीसगढ़ी फिल्म लव स्टोरी ही है। हाँ। और आपकी लव स्टोरी जो है, हाँ, वो थोड़ा हट के है, ये एमा थोड़ा हट के है। एमा वो लव स्टोरी है जो एक पति और पत्नी के रहिथे। ज़्यादातर का है कि हमन देखाथन कि मतलब एक 16 साल, 17 साल, 18 साल, 20 साल के लड़की और लड़का मन के मोहब्बत होथे, पर एमा अइसने नहीं है। होथे, फिर वो अट्रैक्शन होथे, ओमा मोहब्बत नहीं है, मतलब प्यार नहीं है। वो का है कि बस एक कहा जाए कि एक जो आपस में वो रहथे ना खिंचावपन, एक लड़का और लड़की के वो रहिथे, फिर मया नहीं रहे, मया बाद में होथे, जब ओमन मैच्योर होथे, जब ओमन ला समझदारी आथे। वो कब होथे? जब आदमी शादीशुदा होथे, शादी के बाद जब वो गृहस्थी की ज़िंदगी में आथे, तब वो अपन पति और पत्नी से प्रेम करथे। वो मा ये पिक्चर में खासियत है। ये खासियत है। हाँ। नवा कलाकार मन के जैसे आप मन बात करे कि आप मन एमा रियाज भाई ये कुछ फिल्म करे, हाँ, हाँ। फिलहाल नवा है। हाँ। अंशुल मिर्जी है, जिन्हें आप हाँ, नवा है, हाँ। तो और काजल सोनमेरी। हाँ। ये मन के साथ में आप मन के अनुभव कैसे काम? बहुत अच्छा। आप ये पिक्चर देखो तो खुद ब खुद तब पता चलही कि ये मन कतका मतलब मेहनत करे हैं। ये मन मतलब व्हाट्सएप चलिस हे, मतलब वर्कशॉप है 15 से 20 दिन। जतका कलाकार मन रहिथे सब 15 से 20 दिन लगातार मेहनत करे। और पिक्चर देख के साफ साफ लगही कि ओकर मन के मेहनत कतका है। अब मैं वो मा का बोलूँ, वो पब्लिक मन बताही कि सर, ये फिल्म शुरू करे के पहले आप मन वर्कशॉप भी रखे रहे हो? हाँ, 20 दिन के वर्कशॉप रहिसे, 20 दिन के वर्कशॉप रहिथे सबो कलाकार मन के, सीनियर मन ला छोड़ के, काबर कि वो मन ला तो कैरेक्टर भूमिका ज़्यादा ओमा वो नहीं है, लेकिन एक नवा कलाकार मन ला थोड़ा सा मेहनत करे ला पड़थे। और सबले बड़े बात है कि ये किरदार अभी तक के जतका भी फिल्म आथे ना, वो फिल्म के बात मैं नहीं करूँ, फिर ये फिल्म के ये बात करूँ कि जेन किरदार है, बहुत ठोस किरदार है। जैसे रियाज खान के मा किरदार है कि ये आँख के अंधा हो जाथे और आँख के अंधा होए के बाद वो पूरी फिल्म में वो पूरा अंधापन दिखाया हुआ है ना, और ओमा वो स्टार बनथे। वो कैरेक्टर। हाँ, वो अइसने संघर्ष करथे कि वो स्टार बनथे, मतलब एक जमीनी स्तर से गायक रहिथे, वो गांव के गायक रहिथे, लेकिन ओमा स्ट्रगल दिखाया गया कि वो कैसे वो स्टार बनथे, एक बड़ा स्टार कैसे बनथे, और ओकर बीच में ओकर परिवार के कहानी में कितना तोड़ मरोड़ है, कितना मतलब दोनों में विडम्बना चलथे कि हाँ, बहुत ताना बाना चलथे, ओकर बाद भी वो मतलब स्टार बनथे वो। तो ये है। गीत संगीत के बात करें सर, के ठन गीत है? गीत संगीत अमित प्रधान जी के है, और गाना आप मन के बीच आही तो खुद देख लेहू। गाना तो बहुत अच्छा अच्छा बने, हमर मन की तरफ से तो बहुत अच्छा है, कब है ना? रिलीज होथे सर गाना? ये गाना हमन सोचत हन 15-20 दिन के अंदर अंदर। जी। ट्रेलर का बात है। हाँ, ट्रेलर 7-8 दिन के अंदर अंदर रिलीज कर देबो। हाँ। ये फिल्म कब तक सिनेमा हॉल में देखे बर मिलही दर्शक? जुलाई माह में पूरा देखे ला मिल जाही। हाँ, डेट अभी हमन नहीं बता हन कि काबर कि थोड़ा सा अभी एक पिक्चर अउ अवइया है, अब ओकर का रिजल्ट है का नहीं है हमन नहीं मालूम। बस जैसने वो माहौल दिख जाही कि हाँ, समय हमन ला टाकीज वाले मन देत हे, बस वैसने हमन जुलाई में माह पक्का है। और दर्शक मन खूब पसंद कराए और मया दुलार आशीर्वाद हमेशा बनाए, हाँ। वैसे बना के रखें। वही उम्मीद से हन जी कि आप मन दुलार देव, प्यार दो, मया दो, आशीर्वाद देव और ये फिल्म ला हिट करो। जुलाई में जरूर आहू देखे बर, अतेक अच्छा पिक्चर आप दोबारा नहीं देख पाहू, ये पक्का है। बहुत बहुत बधाई। Thank you.